मोर नहला फूलमती मोके अमर कहलो बहुत फल पैस टाक देसन ए फूलो आई लव यू वर्षन मोर नहला फूलो हेले काय करबो रे मां मुई गोटे सेमेल फूलो मोर बास नहीं गंध नहीं पूजा लगवार नहीं पाठे लगवार नहीं क्या करबी मोर मां रानी मोके कइछि ई कुले कोला नहीं से कुले कोला नहीं माचे हेलेनी मौसे हेलेनी मैं जी नहीं भी हेलेनी कि मुनुस ने भी हेलेनी मोर तोरे मां प्लस माइनस कैंसर ही जाइछि क्या करबी एने नुआ पोड़ा ही पारलेनी कला हांडी ने भी पारलेनी मोजी सदी शिवा ने मोके भगवान रोकी दीछि क्या करबी रे मां इटा मोर मां बुआर दोष नहीं से इटा होचे से ऊपर वालार दोष ओए गो ए मां ऊपर वाला इटा भोर करो काहे हम तो 50-50 करो ओए गो ए मां ऊपर वाला काहे जन्म करो ओए गो ए मां ऊपर वाला काहे करम करो कर देले मां हमको बदनाम हरे राम हरे कृष्ण हरे राम हरे कृष्ण हरे राम ये मां एतकी बेर हला जोना नहीं पड़ुछि हेरे पिला गोटे टुकिल गोटे के मैं पोसिछि हे पिला टुकिल के डगरे मां 12 बाजी गल केने करे जे घर द्वार के मेला खर्च आसरे पिला टुकिल दुईटा ए रंजित लाला ए नानी प्रिया मां मोटी खबर टुकिल ए टुकिल खाली टीवी देखी बोलुछि ए रंजित मां मोटी खबर पिला ए पिला तो पिया खाना मासी जाइछि मारी ए रंजित ए नानी प्रिया मां केने गले पिला टोरी मोने बाप के मेला कर दिखन ए रंजित लाला मामा खेलो मरो भक्ति भरो प्रणाम कहे के वरीला बाबा कहे के अरे रंजित लाला मर गल्ला भरो जा हे मामा मारे मुई तेरा मम्मा ने सरे और मुई तेरा नन्ना सही एक कथा मामा सही
এক কথা আরে মোর কেলা ফোন যা এ বাবা এ মা কেনে যেছিল রে ধন এ বাবা ମୁଁ କୁଆଡ଼େ ଯିବି ମାମା ସେଇ ରାଜଉଆସକୁ ବୁଲିବାକୁ ଯାଇଥିଲି ହେଲେ ଏ ବାବା ସେଇ ରାଜଉଆସରେ ବୁଲୁ ବୁଲୁ ମୁଁ କ'ଣ ଦେଖିଲି ଜାଣିଛ এ মা রাজওয়াসকে বলে যেছিল ହଁ ମାମା সেনে কে কেটা দেখলো রে মোর রঞ্জিত লাল্লা ଏ ମାମା ଏତେ ସୁନ୍ଦର ସୁନ୍ଦର ଜିନିଷ ଦେଖିଛି ମୁଁ ଭୁଲି ପାରୁନି ମାମା ଭୁଲି ପାରୁନି ହେଲେ ଏ ମାମା ତମେ ତ ମତେ ବେଶୀ ଭଲ ପାଅ ନା এ মা দেখো রে মা পিলা লাজুছি ମାମା না না রে বেলু ଏ ଲାଲା তোকে রে মা ভাল পেবে তোকে ছনে নিতে জনে বনা হচ্ছে লালা তোকে ছনে নিতে আমি পেন্ডু কে নিবিল ଏ ଲାଲା ତାହେଲେ ମୁଁ ଗୋଟିଏ କଥା କହିବି ସତ କହିବ এ মা এ তোর ফুলনো না কেবে তোকে মিথ্যা করছে ଓ ତାହେଲେ ଶୁଣ ଆଜିକୁ 25 ବର୍ଷ ତଳର କଥା ଯେତେବେଳେ ମତେ ହେଇଥିଲା 3 ବର୍ଷ ଆଉ ମୋ ଭଉଣୀକୁ ହେଇଥିଲା ମାତ୍ର ବର୍ଷାଏ আরে মের রঞ্জিত লাল্লা ଏ ମାମା ଆମେ ତ ଜାଣିଲୁ ମାମା ତମେ କହିଥିଲ ସେଇ ମନ୍ଦିର ବେଳାରୁ ଉଠେଇ ଆଣି ପାଳି ପୋଷି ମଣିଷ କଲ ହେଲେ ମାମା ଆଜିକା 25 ବର୍ଷ ହେଇଗଲା କେବେ ହେଲେ କହିଲନି ସେଇ ଆମ ମା ବାପାର ଠିକଣା ଆଜି କହିଦିଅ ମାମା ଆମ ମା କିଏ ଆମ ବାପା କିଏ କହିଦିଅ ମାମା କହିଦିଅ हे भगवान ये पिला छोटा बेले मोर माँ की मोर बुहा की इन पछरला ये भी 25 वर्ष हैला की मोर माँ की मोर बुहा की बोलছি ये ताके केनता कर में ठकसी नहीं नहीं मुई गोटे हो करंटा मुई हो जे गोटे जुचारंटा मुई गोटे खल कारणटा हे घर कली के हे घर केनेसी हेनर कली के सेने ढिलसी नी हैला कथा मने कइसी हित कोले एका मुख खेला बात जिरसी नहीं पिला के हेला नेला कथा जोचारी देबी पिला लगे कांदी कर टिके फट कर देबी ଏ ବାବା ସେପଟେ କ'ଣ ଟୁବୁର ଫସରେ ହେଉଛ ଶୀଘ୍ର କୁହ ମୋ ମା କିଏ ମୋ ବାପା କିଏ ଏ ବାବା ଏ କାନ୍ଦୁଛ କାହିଁକି କହିଦିଅ ମାମା ଏ ବାବା हाँ तो माँ बापा कथा सुनी देले ମାମା तो पादर माटीटा खसी जीवरे रंगी ଖସି ଯାଉ ମୋ ପାଦ ତଳର ମାଟି तो माँ बापा कथा सुनी देले तोर मुंडरे चरक पड़ी जीवरे लाला ପଡ଼ି ଯାଉ ମୋ ମୁଣ୍ଡ ଉପରେ ଚଡ଼କା ହେଲେ ମାମା ସେଇ ମୋ ମା ବାପାର କଥା ହିଁ ଚଢ଼ିବାକୁ ଚାହେଁ କୁହ ମାମା କୁହ सुन रे मोर रंजीत ମାମା तोर माँ बापा गोटे छोटिया भूल करी देले ଏ ମାମା সেই ভুল লাগি ମାମା এই কর্ণাটকর মহারাজা ମାମା প্রতাপ সেন ମାମା তোর বাপাকে ଏ ମାମା এই কারাগার ভিতরে ভর্তি করে দিলে ନେଇ ମାମା ମାମା সেই কারাগার ভিতরে তোর
বাপা মামা হাওর্ন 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 বলি মরি গলা রে মামা কହି দিଅ ବାବା ଆପଣ ମିଛ କହୁଛନ୍ତି ବୋଲି আরে মুরগিলা ভরজা ହେଲେ ବାବା তোর বাপার কথাকে শুনে করি ବାବା তোর মা হে বাবা তোর বাপাকে ঝুরি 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 তোর মা আর পারকে পড়ে গেল নাই বাবা কହି দিଅ ବାବା ଏ କଥା ମିଛ ବୋଲି হে বাবা আরে মোর রঞ্জিত লাগিয়াল্লা ভরজা মামা তো মা বাবার প্রতিশোধ নেবু বাবা ওর কহিল ও মা বাবার প্রতিশোধ দেবী আরে মুরগিলা ভরজা কেমিতি প্রতিশোধ দেবী কুহ মামা কুহ এ তোর ফুলানো না আছে মামা তোকে চিন্তা নেই এ মামা আগକୁ হচ্ছে রাখি পূর্ণিমা মামা সেই রাখি পূর্ণিমা দিনে মামা মহারাজা প্রতাপ সেন এ মামা ধুমধাম রে পালন করিব মামা সেই রাখি পূর্ণিমা দিনে মহারাজার মৃত্যু হে বাবা তা সপরিবারকে নাশ করে দেব হে বাবা কଣ କହିଲ ଆଗକୁ ଅଛି ରାକ୍ଷୀ ପୁଲେଇ ଆଉ ସେଇ ରାକ୍ଷୀ ପୁଲେଇ ଦିନ ସେଇ ରାଜା ପ୍ରତାପ ସେନର ପରିବାରଟା ମୁଁ ଛାରଖାର କରିଦେବି କଲେ ବଲେ କୌଶଲେ ରାଜସିଂହାସନଟା ହାସଲ କରିବି ଆଉ ସେଇ ମୋ ମା ବାପାର ପ୍ରତିଶୋଧ ମୁଁ ନିଶ୍ଚୟ ନେବି ହେଲେ ହେ ମାମା ইয়ে মা তোর কথাকে আমি বিশ্বাস না করে ମାମା তুই গোটে খিয়া পিয়া লোক ହେ ମାମା পি করি কি লোক শই দেবু ମାମା এই মহারাজার কথা মনে নি পড়ে তোকে ହେ ମାମା ମୁଁ କ'ଣ କଲେ ତୁମେ ବିଶ୍ୱାସ କରିବ তোর হাত জ্ঞানী করি মোর মুড উপরে রখ ମାମା আরে শপথ গোটে করি দে ଏ ମାମା ତାହେଲେ ମୁଁ ତୁମ ମୁଣ୍ଡ ଅଛି ଶପଥ କରୁଛି ସେଇ ରାଜା ପରିବାରକୁ କେବେ ହେଲେ ଛାଡ଼ିବେନି ମାମା আরে মোর রিজা লাগেল্লা ভনজা ଶୁଣ କରୁଛି ମୋ ପଣ ଆହେ ମାମ ଶୁଣ ପ୍ରତିଜ୍ଞା ହବ ମୋ ଅଟଳ କରୁଛି ମୋ ପଣ ଆହେ ମାମ ଶୁଣ ପ୍ରତିଜ୍ଞା ହବ ମୋ ଅଟଳ ये राजे सच करीबी वो मत पथे बांधी से हो पथर करुछि मो पड़ आहे मनुष्य प्रतिज्ञा हबो मा प्रतिज्ञा हबो मा ओटेला बाबू আরে রঞ্জিত कर्नाटकर राजा राजेश्वर राजा प्रताप सेन हब मो शशुर আরে মোর গেল্লা ভনজা कर्नाटकर राजा राजेश्वर राजा प्रताप सेन हब मो शशुर ताप्रिय नंदिनी हब मो घरणी ताप्रिय नंदिनी हब मो घरणी ब्रह्मचारी ज्ञान प्रबल करुछि मुखण आहे मनुष्य प्रतिज्ञा हब मा प्रतिज्ञा हब मा अटेला
କଣ ମୁଁ ଦେଖୁଛି କିପରି ରହିଅଛି ମାମ ରାମ ରାଜ୍ୟ ପରି କର୍ଣ୍ଣାଟକର ମୁଁ ଦେଖିଛି କିପରି ରହିଅଛି ମାମ ରାମ ରାଜ୍ୟ ପରି ସାଜିବି ଏଥର ଅଦ୍ଭୁତ ପାଗଳ ସାଜିବି ଏଥର ଅଦ୍ଭୁତ ପାଗଳ ରାଜ ମୁଁ କରିବି ସଫଳ କରୁଛି କଣ ଆହେ ମନୁଷ୍ୟ ପ୍ରତିଜ୍ଞା ହବ ମା ପ୍ରତିଜ୍ଞା ହବ ମା ଅତୋଲା हे मामा हरिम रंजित लाला एथर विश्वास कल तो हरिम धन ठीक अच्छे ताहले वो बेसी बुलाबुली करू मते भारी भोक लगिलानी मामा वो टिके किछि खाइबाकू दबो ये मां तो लगी रंजित छे हे मामा जा खाई देबु रे मोर धन सत्य कहूछ हेले सब नहीं खाई देबु हे मामा हे तोर नानी प्रिया लगी रखी दीती बुरे रंजी हे मामा मोकड़ केबे एकुटिया खाइछि लाजी खाइबी रे मामा जोटा कहिथिली सेटा को पई रखी दैछ तो अरे मोर रंजित लाला ताहले ठीक अछि मामा मो आसुछि मामा बाय बाय फिर हमर कथा के विश्वास करि दला हेला नेला कथा कहि देली मगे मां भरिया मानिचे सेतिर लागि मोर कथा के विश्वास करा हेले से महाराजार प्रतिशोध मुई नेबी से महाराजा मोर परिवार के केते कंदै छे मोर परिवार कथा हेते देले मोर छातीटा फाटी जाउछे मोर परिवार कथा कहते दिले मोर आखिर पेन बोई जाउछे रे प्रताप सेन ये फूलमती तोर मोती चा भर में जमारे भुकुआ रजा ए पानी पीबा छानी एमिति बुढ़ियानी जालरे छंदी देवी रे भुकुआ रजा पचके पारबु जानी रे पचके पारबु जानी तारे रजा तोर प्रतिशोध मुई नेबी मोर परिवार के जनता कौन दैछु तोर परिवार के भी हंता करी देबी मोर न हेला फूलमती तोर मोती का भरमी जीवारे भकुआ रजा ए छानी न फली छेलाऊ एंता मंत्र गोटे मारी देबी रे भकुआ रजा छाड़ी दीवा तरफ भाऊ रे छाड़ी दीवा तरफ भाऊ नहीं ये कथा के सुनी करी मोर भंजा रंजित लाला शान पलटी जाई छे एक पीला रक्तटा बिछी ही जाई छे पीला के जत्थे बनाने भी नहीं माने किलास प्रजार प्रतिशोध नबा मुई है कि महाभारतर शकुनी मोर भंजा के सजाई देवी महाभारतर दुर्योधन
देखबी रे भकुआ रजा नहीं मां जैसी मोर भंजा पच पच में लगी थी नहीं रे पीड़ा न टहने करी देबा ये मां क्या करे सागर घर घर मटर